और फिर उस टाइम के ऊपर है, और उड़े आण लागता ठिकाणे, और बोला सब क्या एकदम धमाका पाटता। इतने एक्सपर्ट हो रहे थे, छोड़ देते साज ने, और फिर कति ठिकाणे ऊपर कति एकदम दड़ी दी। ढोलक ने बगा देंदे ऊपर ने। ढोलक ने खोल देता और नगार, नू नगारे ने बगा देता। वो क्या, और ना बगा देते, वो है। हाँ। कति सार सुर के ऊपर है, उड़े आड़े लागता। अच्छा। अपर हाँ फेर ठा लेते, न्यू भर दिया। भाई माहिर था, शाम को उसका साज बाज कसूता था, बन जावे था। चाचे, हरिश्चंद्र का सांग किते देख्या होगा? हाँ, बथेरे देखे। आपने भी देख्या होगा? हाँ, खूब देखे। मन्ने न्यू सुनी है, रोवा दिया करता, परल परल आंसू पड़्या। न्यू तो यो चंदन बजानिया था ना, हमने तो इससे ज्यादा देखे सांग। हाँ। और पंडित जी का चेला था। वो तो उसके बहुत देखे, हरिश्चंद्र के मैं सारी हाण रोवा करता। पर एक दिन तो उसने हरिश्चंद्र का ऐसा सांग धरया। अक ढोलकिया के, अक नाचनिया के, अक ये सारे, वो तला जी भी लक्ष्मण था, वो तोरा ये करने जो सांग करे ही। हाँ। वो दुपट्टे रवन्ने छोड़ दिए और खुद रोमते रोमते चंदन ने सारा सांग गा दिया, गुआंढी थे। वो उन्होंने कतई हाथ जोड़ लिया, "अरे दादा, बिलाई बंद कर दे, देखे ना देता।" हाँ। हाँ, बोला, बोला, न्यू रो पड़े लोग। बोला ना भाई। न्यू बताओ, किसी का छोरा मर गया था, सांग देखा था। और वो रोता साला सीन आया ना, कलेजा पाट गया ना। बस न्यू बताऊं भाई। घणी ही बात तो ऊं भी बता दें, बरछंग बरगे दिमागदार है। हाँ। एक तो छोरा जिसका मर रहा हो थोड़े दिन ते, वो सांग कोनी देखे। असली मेन पॉइंट तो भाई श्रोता साहब ये ना देखे कोनी। और रुआण की ले बात, एक मांगे बामण का था पहला चेला जो शुरू में नाच्या जनाना, पार्ट लेकर बड़ा जनाना। मैसरू गांव का था, टेका नाई। और वो सांग बहुत करे उसने। देखण हम भी चले जांदे भाई, देख्या ही करदे। अर गरौड़ म्हारा गाम इसा था, अकाड़ सारे लक्ष्मी अर बाजे दोनों कट्ठे गरौड़ ने करे है ना, सही होए नहीं किते। अच्छा, कट्ठे कर दिए। दोनों कट्ठे कर दिए। काला कर दिया। एक स्टेज पे? एक स्टेज पे। अच्छा। वो सांग बाजे भी करे, हाँ, और लक्ष्मी भी करे। हाँ। तो लक्ष्मी करे जब तो बाजे ओड़ गए है, कोड़ा सांग करना है। हाँ, हाँ। अरे भाई, वो चंदन अर देईराम, अर देईराम वैद होया करता, जिसका छोरा आज भी वा दवाई दे है उसकी लकवा की। यो भी सवाल आया था, देवीराम दो है। हैं? एक परावर में है। एक वो पनिया का देवी दत्त। वो देवी दत्त था, वो देवीराम ना था, फर्क था उनमें। अच्छा। एक तो देवी दत्त, हाँ। और एक देवीराम। देवीराम। अच्छा। परावर वाला देवीराम था। और बोपनिया का? देवी दत्त। देवी दत्त। दोनों कवि? कवि, हाँ। हाँ। और आप कर कवि इतने बड़े कवि ना थे ये, हाँ। ये तो बहुत जोर के रसाई के कवि थे। अच्छा। हाँ जी। इनने संख्या ना बढ़ानी थी, इनने जरूरी, जरूरी। जरूरी, जरूरी। जैसे माई चंद, हाँ। माई चंद। देवीराम ने तो 10-15 कथा बना रखी हैं। अच्छा। हाँ, उसकी आठ कथा था भी, वो टाइप करवा दी एक छोरे ने, वो रिकॉर्ड उर्दू में लिख रखी थी, वो पागी। कथा का नाम है का? कथा, हाँ, राजा नल। और रामायण में तो यो, उसका बनवास, राम बनवास है। हाँ। हैं? याद सै को? और विद्याधर का। हाँ। विद्याधर का भर रखी उसमें हमने। हाँ। अच्छा, चाचा, आप कौन से देवीराम की बात करो, वैद की? ना, देईराम। देईराम, वो गरौड़ में देईराम वैद था जाट। अच्छा, अच्छा। और वो बड़ा भाई था, चंदन गरौड़ का पाली था, वो उसका कच्चा थाना कहा करदे। हाँ। तो एक दिन नहा के घाट में बुढ़लिया ने किरसोड़िए कहे, हमने किरसोड़िया ने, किरसोड़े तानी गाड़े शिवाला शिवला मंदिर बना रखा है शिव जी का। हाँ। अरे घाट लुआ रखा बहुत बड़ा। हाँ। जो तोड़ू डट रहा था चंदन और कानी छोटा था बाणिया घाट लुआया। हाँ। अरे शिवाला में जल भी चढ़ाऊंगा और उड़े किरसोड़िया वाले घाट में नहा के आऊंगा। नाम होया करदे पहले। हाँ। वो आ गया नहाने। हाँ। नहा लिया। हाँ। आली धोती काढ के पैड़ी पे लिकड़ के बाहर हुआ, उसने सूखी धोती आधी तो न्यू कर ली, आधी के न्यू गेर ली, अड़ बंजो बुलावा। हाँ। आड़ ला के न वो बड़ के उस तरली पैड़ी पर पिंडी एक पानी में न्यू आंजला भर के उसने न्यू सूरज ने देन लग गया वो। हाँ। न्यू। हाँ। और वो चंदन घणा कुआकड़ भाई, राजा बरगाव तो गाम का राजा है। हाँ। गेले देईराम वो बहुत टकाई का, उसका छोटा भाई बैद। न्यू बोला रे, घाल के गल में धागा लखमी। यूं पहुंच गया था या सूरज ने पानी आड़े ते। अरे तागा पैर के बामणो, हाँ। इसे तो काम करो कि चलो वो धोरै लाग जा। ये न्यू बुलाई ले, पी लिया सूरज ने। हाँ। छका दिया के तन्ने सूरज? हाँ। था क्या? हाँ। क्या न बोले भाई, बणचर गेल्या के बोलूं? हाँ। इतना गेड़ा बताऊं, हमारा बाप भी बताया करता। हाँ। कि भाई, चंदन जब न्यू कह लेंदा ना कि भाई तू आज सांग हरिश्चंद्र का भर दे, नल का भर दे, भाई इसका भर दे, जोड़ा डांट आया करदा। हाँ। आज यू सुना दे रहे लकड़हारा। हाँ। अच्छा, भर दे भाई। ढब्बी थे। ढब्बी थे। हाँ। संस्कार में ले दे, छठा महीना भी नहीं होने देता, करोड़ में लिया होता लक्ष्मी ने। हाँ। जो कोई परोर में कदे की लागे है ना, हाँ। ये पीढ़ी तीसरी आ गई, इतना ही नाम है। हाँ। तो भाई उड़े वो सांग में मड़ा हरकत तो लग गया ही करे। हाँ। पहले सांगी आ गया, फिर उसका जानू मेरे तेरे वर्गी सेवादार पलंग ठा के चाल्या दे चंदन का। हाँ। ताऊ चंदन, दादा चंदन, चाचा चंदन, मतलब पूज रहा था वो तो। हाँ। एक जना पलंग ठावे, एक जना हुक्का, एक जना आए के गोसा का इंतजाम गेल्या। हाँ। हुक्के भरे भाई, पी जा उड़े बैठ के पलंग पे। हाँ। सांग देखे जा। हाँ। खटक तेरे की ढाला। हाँ। तो उड़ै आया कोन्या, न्यू देखी कहाँ ठा लिया पलंग आला, वही भी लिकड़ेगा। हाँ। और वो बात, बात जोड़ आली। जोड़ आली, याद है? हाँ। तो उसका या जोड़ आली बात तो घणी खटक गई ने। हाँ। थ्या गया पानी, थ्या गया पानी, गई, कई बार तकरार दी। हाँ। तो वो न्यून चाहवे था। हाँ। और न्यून मुंह कर लिया। हाँ। न्यून मुंह कर कर ठाडू रुक्के मारन लाग गया, मेरे 100 नाक तीने काटेगा, बढ़िया नहीं वाले। हाँ। सांग भरना था, फिर कहा, यूं क्यों भर दिया ससुरा? वो आया कोई ना कोई डी। हाँ, गाल देवा जाने। गाल दे जाने के बेटी ताई की दे। हाँ। अर वे उसके पतंगे लागे। हाँ। ये भरत सिंह म्हारा भाई आ रहा है, इसने कि मैं कहूंगा तो दूर तो परखेगा। ये बात ही सही कहे हो, महाराज इसने बहुत पूरी ना करी, दीप करी पूरी, हाँ। ते भाई, वो लाग गया गाल देने रे भाई, वो मजड़ में आके बोला, "ओ बामणे, हाँ। ये बात है, क्यों घसड़ घसड़ गाल दे रहा है?" हाँ, जने वाला। हाँ। थमदा ए ना, पैर हो गया, बस थमेगा, थमेगा, तो जब मंड गया, हाँ। के बात है? हाँ। अरे बोला, "भाई चंदन आ गया?" हाँ। "आ गया ना भाई चंदन।" हाँ। अरे बोला, "जान दे, क्यों लपोसेता रहे, गाल क्या दे है?" हाँ। अरे चंदन बोला, "तेरे लाग गई।" हाँ। बोला, "तू देन लाग रहा, लाग नहीं।" हाँ। घसड़ घसड़ कितनी गाल देनी। मेरा पानी नहीं जा सकता। हाँ रे, तेरे लाग गई। बोला, "और?" फिर सूरज ने पानी थ्या गया। हाँ। अरे तू न्यून मुंह मेरा, तेरे कानी मुंह नहीं, तेरा नाम लिया नहीं, तेरा गांव का नाम लिया नहीं। मैं तो न्यू कहूं था, बेटी चोद नहीं आया, वो बेटी चोद नहीं आया, तेरा नाम लिया मैंने। हाँ। तेरा गांव का नाम लिया मैंने। हाँ। तेरे कुकर लागी ये, अरे मैंने तो सूरज का नाम लेके दूं था, मैंने तो 12 देते 12 सूर्य, 12 देते 12 सूर्य, मैं तो मंत्र भी बोलूं था। हाँ। तो भाई सूरज ने पानी थ्या रहा है, कदे फेर बूझे मने। साला पाड़ दिया, समझाने का तरीका। न्यू समझाया नहीं। न्यू। ये घटना और बताओ कोई ऐसा। हाँ, हाँ, ये नरी है कि ये घटना आउड़ है उसका। बड़ी वैसे कि बहुत बड़ी हमारे सच्ची सच्ची घटनाएं हैं। हाँ। हमारे गांव में पंडित लक्ष्मी चंद का सांग आ रहा था। और एक गांव बलोटे के थे मनसाराम पंडित। हाँ। बहुत विद्वान, काशी जी के पढ़े हुए। हाँ। उनका सब ये वेदांत लिए याद कंठस्थ था उनका। उस मनसाराम का एक चेला था हमारे गांव का, हाँ। जिनका नाम कांशीराम था। हाँ। वो भी पंडिताई कराया था। तो वहाँ वो चौक में, सांगर चौक में उसका घर, वो तो अपने चेले ते फेटना आया था कुदरती। उन्हें नहीं करा था लक्ष्मी का सांग आ रहा हुआ। तो उड़ो चौक का माय वो सांग होने लग रहा, चौपाड़ी उड़े उड़े चौक, बड़ा मैदान, और जड़ में उड़े घर उसका। वो मनसाराम पंडित बोला, "रे कांशीराम है, भाई, इनके अपशब्द कानां में पड़ेंगे।" तो उसका चौर दे कोठड़ी थे, कच्चे घर थे। उड़े भीतर एक एकड़िया सी थी लांबी कच्ची, कच्ची, उस एकड़िया में भी एक ओबरा भीतर। बोला, "भाई, तू इस भीतर कति ओबरे का माना, इसमें कवाड़ बंद कर दे, मेरी तो उड़े खाट का।" अच्छा, सांग तक कट्या करता? हाँ, कट्टा था भाई, कि महीने की बेरा से ना, हाँ। अपशब्द कहेंगे, ये मेरे कानां में पड़ेंगे, जी खराब होगा भाई सूरज। और उसने बता दी पंडित जी ताई कि एक बहुत विद्वान पंडित आ रहा है। बोला, "अरे जी, फटाओ ना, कोई बात ना।" बोला, "न्यू कहे सांगी ते दोस्त फिर तुम कोने?" हाँ। घणे गलत शब्द कहे। हाँ। बोला, "ले भी चलो देखांगे तो।" उड़स करते उसने यो जीव पुरंजन का सांग बच दिया। हाँ। पाछे हाँ, पद्मावत किस्म ले लिया था उसने। वह उसका द्वारा पहुंचा दी बात उसने, ओबरे में बैठा था ना उड़े ही। हाँ। वह कानां में पड़ते हैं। बोला, "कांशीराम, तू मेरी चारपाई नै इस ऊपर एक और खोल दे।" अर बोला, "इसे कड़िया इसमें घाल दे।" उड़ै कड़िया में घाल दी। हाँ। भाई, एक भजन और सुण्या, जब उन्होंने दोबारा पकड़ में घाल दे ना मेरे यार। हाँ। बोला, "गुरुजी, कर्मवीर," बोला, "तू घाल दे ने।" हाँ। कत्ती जड़ा बाहर, कत्ती कुआड़ थे ना बंद। हाँ। उन धोरै खाट घलवा ली फिर। हाँ। सुणते फिर तीसरे नै बोला, "कांशीराम, कवाड़ खोल दे, माणस कोन्या।" तख्त पे जा पहुंचा। माणस कोन्या और के में। हाँ, और तख्त पे जा पहुंचा। हाँ। 5 मिनट उसने भाषण भी दिया। हाँ। या उसने भविष्यवाणी करी थी। हाँ। वो जो कुछ बता दिया था ना आगे की, हाँ। इतना भविष्यवक्ता था, वेदों कानून का जानने वाला पंडित माहिर, हाँ। कसूता। पूरा 5 मिनट भाषण दिया था, न्यू बोला, "रे, माणस ना है।" हाँ। बोला, "थोड़ी उम्र सै, घणे दिन का ना है।" हाँ। हाँ, ये उस मनसाराम की कही और बात सै। हाँ। बोला, "यो इसका आखिरी जन्म सै, यो तो मोक्ष हो जाएगा।" हाँ। और यो पहले पाछले उड़ै भी जो बीच में लाग रहा था काम में, हाँ। उन गाने बजाने वालों का बादशाह था। हाँ। गंधर्व उड़ै 42 सेकंड लेट हो गया, और उड़ै के दिव्य वर्ष, उड़ै के सेकंड, आड़ै के साल। हाँ। बोले, "इतने दिन खतरा है, घणे दिन।" ये बात मनसाराम ने कही थी। पंडित लक्ष्मीचंद ने उसके पाँव पकड़ लिए। हाँ। और उस ताईं, पहले उसने दिए थे, उस ताईं 2 रुपये, फिर लक्ष्मीचंद ने 5 रुपये दे दिए उसके पाँव पकड़। ओहो। और ये बात कहेगा, 5 मिनट भाषण करके चले, न्यू बोला, "सुनो भाई, हम भी सुनांगे।" न्यू बोला, "सांगी कोन्या।" हाँ। हाँ, उतार है। सोचो ना भाई, कमा कमा कहेगा। उतार है, उतार है। ये सच्ची घटना है। मैं उतार नाम धर दिया। वो इस टाइप की भी थी, मेरे बाबा ने बोला, "भाई, इब के सुनो, सरस्वती आ गई।" हाँ, वो मुंडाणी थोड़ी के वो, हाँ, हाँ। वो मुंडाणी धोरै सांग होता। हाँ। और वो सेवकार थे बाबा जी, सिद्ध बाबा था वो। हाँ। ये बात बताओ, तुम वो कह देता हो बाबा जी, वो बोले, "महाराज, हमने न्यू के बेरा।" बोले, "न्यू बूझणी है, तुम्हारे गुआंढ में सांग आ रहा है, लखमीचंद का बहुत विद्वान सांगी, के मैं बूझ लिए।" बाबा ती कम थे। हाँ, बाबा ताईं। हाँ। बोले, "मेरे यार सांगी के जाणै?" बोले, "नहीं।" खूब बोले, "तेरी मर्जी बाजू बूझ ली।" हाँ। तो उनने सोची कि भाई, वो तो उनने बेरा था, वो तो सुण कम थे। हाँ। और घणिया का सुण के महाराज बोला, "चलो, आज तो आपने दिखा लिया सांग।" वो ले आए उसने भी। हाँ। और आमते रो लखमीचंद तो पाछा आया था, बीड़े जम लेता है सांग। हाँ। पाछा आया, जब आने के अंदर ज्यों स्टेज के ऊपर चढ़ गए, हाँ। और ज्यों ही उसने सरस्वती का आह्वान करया, हाँ। अक आ री भवानी का ना आ, हाँ। ज्यों ही उसने मुंह खोल्या, हाँ। और न्यू जो सरस्वती की सूक्ष्म तस्वीर उस सिद्ध बाबा दिखी और किसी नहीं। हाँ। न्यू चमचमाती हुई यार, मुंह खोलते आ, हाँ। न्यू मुंह पाड़े ना, भीतर प्रवेश कर गई। उस बाबा ने हाथ जोड़े, नमस्कार करी उस ताईं। हाँ। और लोग तने सोचे थे कि लक्ष्मी ने राम राम करे है। हाँ। और देख कर नमस्कार करके अंदर चाल पड़ा उठ के उल्टा। वो सेवक थे उसकी गेले आ रहे थे। हाँ। बोला, "महाराज, बैठ जा तो बाबा, इब तो देखिए, तूने कहा था ना फलानी, तू क्या मैं बूझ लिए पाछे।" हाँ। ये बात बोला कि हम शुरू भी ना करा, कुछ देखा तो कोन्या। हाँ। बोला, "देख लिया मैं जो देखना था।" हाँ। हाँ। बोला, "तूने बता फलानी बूझू।" बोला, "बूझू किसते?" हाँ। बोला, "वा जा बैठी, वा बोलेगी ते।" हाँ। और वा नहीं जानते। हाँ, कंठ सरस्वती। कंठ पे बैठी थी सरस्वती। तो वा बोलेगी। चाचा। हाँ। आप बताओ, मांगेराम जी किसे उम्र के थे, किसे ठाडे तगड़े जब आपका हाथ लागे? भाई, जब तो बूढ़ा हो रहा था। अच्छा। जवानी तो ढल दी थी, सांग थोड़े दिन करया था उसने, घणे दिन भी ना करया, ऐसा बूढ़ा। हाँ। मांगे ने भी ना करया घणे दिन। अच्छा। हाँ, एक बार बीच में बंद कर दिया था कई साल तक, तब दूसरे फिर सांग आया। पहलम सांग करया था नबी आली रो में। अच्छा। 90 का साल होया था, बरसात हुई बताऊं बुढ़ड़े, हाँ। रो पड़ी थी। अच्छा। वो याद सै महाराज ताईं बे, या चलती जागी, आगे भी थारे भी याद रहोगी, नबी आली रो। यो तो टप्पा आवे है। आवेगा ने? हाँ। सस्से का माँ सांग करो था नबी आली रो में। पहला सांग करया मन्ने नबी आली रो में। सरसा के माँ सांग करूँ था, घर के लिया टो में। हाँ। अर कोन्या मेरी पार पड़न दी घर के आगे छो में। हाँ। अर श्री लक्ष्मीचंद की कृपा से हो गया दर्जे दो में। दो में। मांगेराम कुटुंब के मुंह में। हाँ। घरां बैठ गया। घरां बैठ गया घर के। हाँ। भटियारी तन मिल गया रे मेरा ऊँट मटीला करके। अच्छा। हाँ। कितने सांग करे, क्या गिनती है कि नहीं? हाँ, लक्ष्मी पे बने थे 36 किस्से। हाँ। मांगे ने बनाए 40 किस्से। अच्छा, अच्छा। ये पार्ट करके ने? पार्ट करके ने। सांग पार्ट के थे। अच्छा, अच्छा। जब उसमें तो इतनी शक्ति थी कि वो तो 7 घंटे खड़े हो जाया करता। हाँ। मांगेराम पे पहरे पे हार जांदा ना, घणे से घणे 4 घंटे, एक पहर 3 घंटे आवै है। हाँ। मांगेराम शाम के 12 पहर दिखाई दे। अच्छा, उड़े। माँ का जाया भाई कोई ना मन्ने, गैर दिखाई दे। अच्छा, अच्छा। हाँ, हर एक बात तो कह रखी है। कोई सांग के नाम आपस में मिले भी हैं, उसने भी करया हो, उसने भी करया। ना, बिल्कुल भी नहीं। सांग पंडित लक्ष्मी चंद ने बनाए ना, वह किसे मांगेराम ने नहीं बनाए। हाँ। नहीं सोची के किसे लोगां ने सुन लिए, हाँ। और वो पंडित जी की बात रमा हो रही है, हाँ। उन तो न्यारी बात, न्यारी। किसे न्यारी ठा लिए। थोड़ा न्यू भी कहे हैं। एक कमाल नहीं देखा। हाँ। न्यू कहे लखमी किमे छोड़ के नहीं जा रहा। हाँ। और कड़े ने बनावा और मांगे ने उड़े भी छेर टोली। छेर टोली बहुत घणी। हैं? बहुत घणी। छेर टोली जब ते बने ना के बनावा रे? मैं लखमी ने आप तो कोना कही कोई भी बात। हाँ। आज भरत सिंह उन्नै उजागर करे है, वो लखमी की कही नहीं है। हाँ। मैं आज उजागर करूँ हूँ, लखमी नहीं कही। हाँ। जैसे सांग नौरतन का, अर उड़े वो जावे है, वो उड़े बूझे हैं, तू कौन है, कित का है? हाँ। न्यू कहे, नौकर हूँ मणि सेठ का, मेरी है रोजाना या ए कार, शीश पकड़ बैठू हूँ। हाँ। बेरा ना कद हम भी भोगां ऐसा आनंद। हाँ। कट जाएंगे म्हारे भी ये जन्म विपत के फंद। हाँ। श्री लखमी चंद हाँ। घणे ढेठ के। हाँ। थे वो कलयुग के अवतार। हाँ। भेट गया ते उन टूम। हाँ। किते पा गया ते। हाँ। श्री लखमी चंद गुरु जी थे मेरे घणे ढेठ के, सही थे कलयुग के अवतार, भेट गया ते उन टूम। हाँ। ये लखमी पे ना बनी, ये मांगे की बनावट सै। मांगेराम जी ने कही। हाँ जी, मांगेराम जी अवतारू ने बनाया। अवतारू ने बनाया। अब बात आड़े आ गई। जो गरू में माँ जो मांगे ने गा दी, धरती पे किसी सांगी पे गाई नहीं गई। ओहो हो। जो गरू में माँ गा रखी है। हाँ। मैं बार बार मेरे लहू पीवे हैं, किस पे सीख्या गाणा। हाँ। अरे मैं बता बता के छिक लिया, जाटी में मिल्या था ठिकाणा। हाँ। अरे भाई गाम जाणा रहूं पांची। हाँ। मेरा गाम सजाना। रहूं पांची। हाँ। रोत खास जला रे, मन्ने साच बता दे, तू किसने जणी शकुंतला? हाँ, हाँ, हाँ। ते हर एक पुर्जे में ठिकाणा उड़े जाटी में गा दिया उसने। मैं जाटी में गुरुद्वारा नंद के दुलारे रे लूट लिया प्यारा। हाँ। श्री लखमी चंद गुरु म्हारे घर जाटी गुरु द्वारा। लखमी चंद गुरु म्हारे घर जाटी है गुरु द्वारा। मांगे राम फिरे सै कुटुम की खातिर, इस जुग में म्हारा दुख म्हारा। नंद के दुलारे तन्ने रे लूट लिया प्यारा। तो मांगे ने घणा देख्या our new कुहा दिया, इतना मोहित हो गया, चार छोरे थे हम बामणां के। न्यू बोला, भाई घर के धोखा हो, हाँ। बीड़ी पीण लाग गए। हाँ, चोरी तो पिया करदे हम पाली। चोरी तो पिया करदे। अब भाई फकीरिया, छान्या में सांग हो, फकीरिये बामण की दलीज में डट रहा था। फकीरिया इन छोरियां ने हुक्का पी लेण दे, मेरे हर बालक मान के ना करे, सीधे मेरे धोरे क्यों आवे हैं, घणे खटकदार छोरे हैं। हाँ। भाई न्यू बोला रै किमे सीख्या भी है भाई तुमने, क्यों रोज उए आओ? मखा जी सीख्या है कि एक मखा चन कृष्ण कृष्ण गाओ, एक भजन म्हारे तो पल्ले एक के पिड़िया ही, मखा बालक थे हम। न्यू बोला, तू सुनाओ, तेरी आवाज बहुत कम मिले छोरे भाई। संग में रल जाने, माना जी, मन्ने तो छेत करेंगे म्हारे घर के। मैं तो चोरी तै आऊँ हूँ। सांग देखण भी ना जाण दे, म्हारा बाप तो ऐसा है। और वो मखा शौकी है, बोले, अच्छा, लखमी के सांग हर बात पे न्यू कहा, मन्ने भाई सांग में उसने न्यू कही, मैं देख्या करता, घणा चाहता था। हाँ। फिर मखा हम बहसण लाग गए, मखा ब्राह्मणां के बापू, चाचा, बाबू ना कहें, बाबू ज्यादातर जाटां के कह्या करें। हाँ। मखा चाचा, तू तो सारे सांग के जी से ले गया, तेरा ही ढाला बिगड़ था मैं भी। हाँ। अर हमने तू मखा यूं मांगे भी ना देखण देंदा, तन्ने लखमी देख्या, यूं तो देख लेंदे हमने। बोला, अरे देख्या तन्ने भी, कांधे ले गया था मैं, उस दिन आड़े सांग हो था। बोल्या, मैं कांधे ले गया, ज्ञान तो कोन था मन्ने। म्हारे तो जन्म तो रह होंदे ही तो मर मरा गया, वो हिसाब खड़े देख्या हमने तो, कोन पल्ले पड़्या ना म्हारे तो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हैं? दादा भरत सिंह, अपनी चल रही थी हरिश्चंद्र। हाँ। कौन किसे का पूत जगत में, कौन किसे की महतारी। हाँ, हाँ। कर्म अर घट का दिया नहीं, किसने अक्कल वारी। हाँ, वो वहाँ चल रहे थे ना, वो रड़का मार मतना में। हाँ। और वहाँ से जब वो उसने ले आया वो। हाँ। हाँ भाई, पहले तो सिखाया था उसने, अक मटका फोड़ दिया न्यू है। फिर वहाँ आकर जब उसने देखा, अक रै कालिया, वो हरिया, तू तो कमजोर बहुत हो गया, के बात सै, खाओ पिए भी नहीं। बोला, भाई, तू यहाँ तक भी कैसे लाया मटका, तू तो बहुत कमजोर है। चल लाला जी की दुकान, तेरा हिसाब देखूं, खुराक की खास तू। और ले जाए पाछे, बोला, भाई लाला जी, इसका हिसाब किताब कर दे। बोला जी, हिसाब किताब करा, इसने के खा पिया, के लिया है? बोला जी, यो आदमी था, उस दिन आप शुरू में घणे दिन हो लिए, उस दिन न्यू कह गए थे, मेरा नौकर है, जो कुछ मांगे वो दे दिए इसने। दिए। और उस दिन तो बातें इसकी शक्ल तो आज दिखी। यूं नहीं है, आड़े दुकान पे। फिर गुस्से में आज फिर हाथ जोड़ दिए, बोला जी, मैं रास्ता भूल गया था आपकी इस दुकान का। ज्यां तो मन्नै पावै ना, सोची, यो आड़ै अपने प्राण तज देगा, इन सूरां का मारा तेरे खा लेगा, और ना इसके बस की बात रही, मटके ढोए तो बहुत कमजोर हो गया। बोला, भाई, आज के बाद में मैं तेरी ड्यूटी बदलूं हूँ। यो तो बहुत अच्छा काम है, तेरी ड्यूटी मैं घाट पै लाऊं हूँ। उड़ै कोई मेहनत का काम कोन्या। और फिर विश्वामित्र ने न्यू सोच ली, अक यो तो भाई बैरी क्या है, कब नाम था ना हालता क्यूकर भी। टूटा नहीं। इधर सेवा राणी है ना लुगाई, मरे है, उसमें तो की करते हैं, अपने धर्म ने छोड़ देगी। और जब इनके उसमें बाधा पड़ेगी। उसकी ड्यूटी दे इधर मर्द घाट पर लगा दी, और वो होली का त्योहार था, रोहतास उड़ै फूल तोड़न खातर बाग में भेज दिया। और वहां फिर उसने, विश्वामित्र ने वो सर्प बन कर उड़ै डस लिया। फिर उड़ै आकर न कह दिया, "अरे, के बात सै?" बोला जी, सर्प रड़ गया। भाई, बहुत जहरी सांप यो तो। बोला जी, मेरे ऋषि जी, आपका भला होगा, मेरा काम कर दो, मेरी माँ ने बेरा दे दो, मन्नै मरना तो सही। बस वो सारे काम तो कर रहा था, उसने सारा बेरा था। तो ऋषि जी, तेरा भूलूं नहीं है, सांझ बुला दे माता मेरी ने। एक कहा, ऋषि मेरा कर दे, राम भला ऋषि तेरा कर दे, तू माँ मेरी ने बेरा कर दे, तेरा बेटा मर गया। और कई वजन आड़े के एक चीज लाग रही, चस सॉरी, सारी वो उसने बेरा दे दिया। वो कुएं पर पानी भरना थी मदनावत। अक कोई काली टोपी पहर रहा था, दो क्यारी का लाल बताओ था, 12 साल की उम्र सै छोरे की, और उसका नाग लड़ गया काला, और अपनी माँ से फेटण की बात कर रहा था। बोला, जीमता था पाव कोना, जहरी सांप था, पर उसकी माँ टेंशन वाले था। बस वो सारे आकर देखे, जब हाथ में डोलने छूट गई, काई, यो तो, यो आकर दे तो मेरा बेटा पाओगा। बोला, फिर बताओ ऋषि जी, जो तने पहले बोल कहा था, ऋषि जी हटके फिर सुना जे, जो तने पहले बोल कहा था, फूल लेण बागा में मुझ दुखिया का लाल गया था। बोला, मैं एक पैर का रुक के मारूं। तू जब तक कोना बोली, गज के घूंघट माथा किया, डेढ़ पैर में खोली, उसकी माटी ने संगवा ले, जो कुछ होनी थी सो होली। ओहो। बोला, मन्नै न्यू इतना बेरा कित के सै, मां न्यू तो उतारा कित के सै, मेरी गेल्यां चाल सै तै घूंघट में बदन लगो ले, जण कोई मूर्ख जन देखेगा, जल बोझ हो जा तन के कोले न्यू कहेगा, करे इसी सुथरी बीरबानी के लिए बदमाश है तै। हाँ, अपने मुंह ना लगो ले, और मैं तो वो सारा बताता बताता चाल पड़ूंगा तन। हाँ। मेरी गेल्यां चाल सै तै घूंघट में बदन लको ले, जण कोई मूर्ख जन देखेगा, जल बुझ हो जा तन के कोले। जा सै तीन सड़क बागा में, तू बिचली सड़क हो ले, दाहिने हाथ ने पेड़ कनेर का, नीचे लाश का और की टोले। ओह। ये रास्ता उस टाइम बताया, तीन सड़क, बीच वाली सड़क पर चली जाइए। हाँ। वहां उड़ै जाकर जब देखा उसने, तो उड़ै उसकी लाश पड़ी थी, जाकर न फिर विलाप करने लगी। क्या कहती? हाँ। और नैना में तै आंसू पड़ते जो बूंद साड़ के झड़े में, जिस दम तै माँ कह्या करे था, वो सांस नहीं तेरे धड़े में। नैना में तै आंसू पड़ते जो बूंद साड़ के झड़ में, जिस दम तै माँ कह्या करे था, सांस नहीं सै धड़े में। तेरे कसी कमा कर थे गुजारा, रहे घर बार छूट के। एक धन माया बाकी थी जो ले गया नाग लोट के। ओ घड़ी में मैं मार लूंगी सर नै कूट कूट के। देख पूत कद की खड़ी जड़ में, कद कहेगा माँ उठ। देखूं थी मैं खड़ी खड़ी, कद कहेगा माता उठ के। पड़ा टूट के रेशम मोती, पड़ा में। माँ कहा करे था, सांस रहा ना धड़ में। नैना में तै आंसू पड़ते, बूंद साढ़ के झड़ में। माँ कहा करे था, सांस रहा ना धड़ में। ए रे माँ का ढंग बोलण आला, सौ सौ कोस परे सै मेरा बेटा मर गया, मरी उतनी एकली जान डरे। डरे सै। तेरा पिता भी पाट किनारा, कर्ज का डंडे भरे सै। मैं भी बेटा तेरी गैल मरूंगी, जीवन तै कड़े सरे सै। ओ मैं भी बेटा तेरी गैल मरूंगी, जीवन तै कड़े सरे सै। देख बेटा माँ लाड करे सै, गोडा लाग करे में। जिस दम तै माँ कहा करे था, सांस रहा ना धड़ में। नैना में तै आंसू पड़ते, बूंद साढ़ के झड़ में। मुँह तै माँ कहा करे था, सांस रहा ना धड़ में। ए यार, काशी के माँ करा थे गुजारा जनी आंगलियां पर गिण के। तेरा पिता क्यूकर जीवेगा, तेरी मरे की सुण के। तेरी काया के माँ जहर भरया सै, लकड़ी हो गया तन के। या दुनिया ताने दिया करेगी के बेटा खा लिया धणी के। या दुनिया ताने दिया करेगी, बेटा खा लिया धणी के। काल बली ने तोता बन के चोंच चबो दी घड़ी में। जिस दम तै माँ कहा करे था, सांस रहा ना धड़ में। नैना में तै आंसू पड़ते, बूंद साढ़ के में। जिस मुँह तै माँ कहा करे था, सांस रहा ना धड़ में। तेरे गाने माथे फूल बिखर गए, के सुख निंद्रा की सोवे। देख पूत तेरे पालन आले जिनगानी ने रोवे। लखमी चंद कह बिन सतगुरु के कौन दाग ने धोवे। देख चंद्रमा त्रिपड़ा ने माँ मुद्दी पड़ पड़ रोवे। ए, देख चंद्रमा ने मुद्दी पड़ पड़ रोवे। जैसे साहूकारे माल ने रोवे। जैसे साहूकार माल ने रोवे। नकबल की अरे में जिस माँ कहा करे था, सांस रहा ना धड़ में। नैना में तै आंसू पड़ते बूंद साडकी में, मुँह ते माँ कह्या करे था, सास रहा ना घर में। नकब है। नकब, पहाड़। अच्छा। हाँ, नकब पहाड़। एक का बात हो। पहाड़ ला कर न्यू टक्कर मार रहा, आ रहा लुट गया। अच्छा। नहीं इस तरह। रे क्यों शोर करया रे म्हारे बाग में, ए रे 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 बाग में क्यों आड़े रो रो करूँ के देरी, ए रे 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 रे, क्यों शोर करया रे म्हारे बाग में, क्यों रो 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 के देरी। ओ, ओ, ओ जी। अरे पक्षी तुकते मोहित हो गए, बोलण लगे पपैये मोर, कोयल काग कट्ठे हो गए, आगे सारे डांगर ढोर, हाहाकार मचा दी बाग में, बहुत घणा मचा दिया शोर। हाहाकार मचाई बाग में, बहुत घणा मचाया शोर। जल्दी करके लाश उठा ले रे रे मट्टी ओसरी, मैं जाणू जननी ने मरी की सुन के घणी यो चाटी ओसरी। आज बाग आले ने बेरा पट गया तो तबीयत खट्टी ओसरी। इस बाग आले ने बेरा पट गया तो तबीयत खट्टी ओसरी। आ इसने दे दिए झोंक तू आग में, ए री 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 आग में, होली तेरे री कबर की डेरी, हे री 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 री, क्यों शोर करया री म्हारे बाग में, री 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 बाग में, क्यों रो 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 के देरी। हाँ री। ए री दुनिया खेती बोया करे सै और दुनिया का मन मोहा करे सै। न्योड़ी में तै धन खू जाते और कोई माणस टोया करे सै। मत रोवे तू, आज बाग में सर्प ग्रहण सा हो रहा सै। जाके दाग द्यो दे बेटे ने, शमशान उड़े गोरा सै। हिया मेरा पाट्या री देवी, यो जम्या होया बेटा तेरा सै। आज हिया मेरा पाट्या सै, देखे जम्या बेटा तेरा सै। ए री रिया के लिख दी तेरे भाग में, ए री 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 भाग में, बता दे यू तू किसका आज बालक ले री। हे री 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 री, क्यों शोर करया म्हारे बाग में, री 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 बाग में, क्यों तू रो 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 के देरी। ओ, ओ, हो जी। ए री जेठ कैसी करड़ी धूप, गर्मी के मां होगी काल। मेरा हिया पाटण लाग्या, सौ सौ मण की उठे झाल। तेरा तै यू बेटा सै देख बाग में होए सारे कांगाल। हे री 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 री, हे री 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 री, इस बाग में होगे सब काले। हे री कह्या मान ले मेरा तू सै दुखिया की मतारी री। देखे तने देख के बाग के पक्षी रोवे सैं नर नारी री। तेरे कैसी आज दुखिया और ना जो बिपता झेली भाई। तेरे कैसी और दुखिया कोन्या बिपता झेल री भारी री। ए री हे री री, इसने लाश देख सोराग में, पहुंचा दे लाश ने ठा सोराग में, पहुंच जा स्वर्ग आत्मा तेरी री। हे री री री, हे री, हे री, हे री, हे री री री। कफन का तेरे तोड़ा हो तो लाश लको ले ठा केले में, डंडौली में डाका पड़ गया, लूट ली इस मेले में। तेरी माँ ने कहा, देखे कोन्या फर्क लागै इस दिन के ओळे में, कोन्या फर्क लागता इब तेरे दिन के इस आज ओळे में। दादा म्हारे दीपचंद ने हम करने ते सिखाए सांग, आजकाल के इसे गवैये ना टूटे तीरी की टांग। गुरु छज्जू राम पंडित जियां ने हम पूरे करे थे या अरमान। सां गुरु जियां ने छज्जू राम ने पूरे करे थे म्हारे आदर मान। इस छज्जू राम की रे पाग में, ए रे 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 पाग में चंदन की या माला टेरी री, हे री री री, हे री, हे री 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 री। बोल कृष्ण भगवान की जय। तुम तो बता दो, नया दिमाग चाल रही है। भाइयों, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश गिरावड़ वाले के साथ और दादा भरत सिंह पहरावर वाले के साथ। काफी देर होगी भाई, दो महान हस्तियां और भाई इनके चरणां में सब कमी है और यहाँ से जो प्राप्त हुआ है वो आपके पास पेश कर दिया। मन्ने तो हरियाणा में और कोई मिला नहीं, कोई होगा तो जरूर टोहांगे, तमने बेरा हो तो बता भी दियो भाई। कोई बुजुर्ग ऐसा हो जिसके ज्ञान हो, याद हो, यादगिरी का भी रोला है भाई। इनके पास यादगिरी है ना, तो सुनिए तो सब नए हैं, मांगे भी देखा होगा, लक्ष्मी भी देखा होगा। चाचे से शुरू करते हैं, एक एक भजन सुनाएं। हाँ चाचे। भाइयों, हमारे भाई साहिबान ने राजा हरिश्चंद्र एक किस्सा भजन सुना रहे, बहुत बढ़िया सुनाया भाई। अरे एक हरिश्चंद्र का सांग, चाहे कोई ड्रामा वाला था, चाहे कोई भजनी था, चाहे कोई संगी था, चाहे कोई जोगी था, सारंगी वाला, हरिश्चंद्र, हाँ। सबने गाया। हरिश्चंद्र सबने गाया। सबने गाया। हरिश्चंद्र का इसी चीज थी सतवादी, वो सबने गाया भाई। हाँ। और रह गई। हाँ। पर वो गाया। एक बाजे नाई होया करता भाई, ससाने का। आपने भी करो। ओ, अर भाई उसका चेला होया था, हरदेवा स्वामी का छोरा। हाँ। हरदेवा स्वामी होया करता गोरड़े का। हाँ, हाँ। बस। उसका छोरा था सांगी खीमा। हाँ, हाँ। खेमचंद। उसने भाई आज भाई साहब ने याद दिवाया, हरिश्चंद्र कहने मुंडे सी का जड़ा घड़ा ना उठे था। हाँ। वो भी बना रहा था, एक मेरे याद आ गया, उसने बनाया था भाई, जणु इसने, जणु बड्डे ज्ञानदाता ने तो रोज गावां, हम छोटे ज्ञानदाता भी गाने चाहिए, श्रोता सब बराबर हो भाई। अच्छा। हैं? सब बराबर। हाँ, उनने भी बेचारा ने कवि गाया। तो कवि हो। कवि तो कवि हो। तो घड़ा कोन्या उठा, काया डोल गई भाई, 21 रोज हो गए थे। हाँ, हाँ। और घड़ा उठ्या कोन्या, वो कई बै किंचे गया, और वा राणी रामलाल पंडित जी आगे थी। हाँ, हाँ। उसने तो कालिए ने तो हरिश्चंद्र खरीद लिया था, रामलाल ने वो रोहित और वा मदनावत खरीद ली थी। तो वो अपने छोरे ने भी देख देख कर रही थी, और वह पंडित के थी। हाँ। तो वह सब जुड़ते ही वो बोला, "भाई राणी, यू घड़ा ठुआ दे ने, मेरे ना उठता।" न्यू बोली, "ना, ना पार पड़े।" क्यों? क्योंकि बोला, "मैं तो मिसराणी हूँ और तू भंगी।" रे बोला, "राणी न्यू तो ना करे, पर बीर मर्द के कादे दे।" हाँ। बोला, वो तो थे, हाँ। थे तो, और वो करा फेर हो जा, ना भी हूँ, शायद इसी आ लागी। हाँ, हाँ। फिर इस बखत मैं भंगी के घड़े का हाथ लाऊं कोन्या, मिसराणी हूँ मैं। हाँ। न्यू बोला भाई, के कहन लाग्या गा के, न्यू बोला, "राणी रे, ओहो। मुझ दुखिया न घड़ा रे ठवा दे, राणी रे, मुझ दुखिया न घड़ा रे ठवा दे। घड़ा रे काढ के मैं, हाँ, घाट पे ल्याया, बाट देख ली, हाँ, अड़ै कोई भी न आया। एकली पे घड़ा जतन ठाया, राणी रे, आज तै या माड़ी सी कटूल लगा दे, राणी रे, राणी रे, मुझ दुखिया न घड़ा रे ठवा दे, राणी रे, मुझ दुखिया न घड़ा रे ठवा दे। एकले पे घड़ा रे उठे ना, हाँ, ठोकर लगेगी जा बक फूटेगा, नहीं लेगो तो मेरा सत टूटेगा।" टकरे सुनो भाई, सुनने वाले साहिबानो। हाँ। एकले पे घड़ा उठे ना, ठोकर लागेगी, जा बक फूटेगा। अर नहीं लेग्या तो आज मेरा सत टूटेगा। के कह्या? और नहीं लेग्या ते मेरा सत टूटेगा। राणी रे, राणी रे, मुझ डिगते का धर्म बचा दे। ओहो। राणी रे, राणी रे, मुझ दुखिया न घड़ा रे ठवा दे। रथी फेर्या की तू ब्याही नारी, और धोखा दे सै तू बदमाश नखारी। राख्या करूँ था तने अरे दिल ते भी प्यारी, राख्या करूँ था तने अरे दिल ते भी प्यारी। राणी रे, म्हारे तेरे बीर मर्द के कादे। राणी रे, राणी रे, तू दुखिया न घड़ा रे ठवा दे। सूरां न पाणी, ए रे सूरां न पाणी प्याणा होगा। ये। नहीं लेग्या ते ओल्हाणा होगा। खीमचंद उड़ै, हाँ, बुलाणा होगा। राणी रे, राणी रे, आज ते तू गोरड़े पता पता दे। राणी रे, मुझ दुखिया न घड़ा रे ठवा दे। वाह। पाड़ दिया। चाचा जोड़ा करा, दादा कटका दाबो। हाँ, दादा। आज सुना भरत सिंह की सुना, हम तो रोज दिन पीटे ना आए। हाँ, भरत सिंह की सुना आज कहीं। अच्छा, पंडित जगदीश ने जिस दुनिया यो सुना है, न्यू कहा भाई, पंडित जी की, लक्ष्मीचंद की, मांगेराम की, इन ते न्यारे जो कवि बहुत घणे। वो। जिनकी वो जो करीब पंडित जी ने जो रल गई। भाई रल गई, वो बहुत साल हो लिए गायोड़ो, इन याद हम चीजों की वो सुनाते था। हाँ। नारायण में भी ना करे यार, पर चलो याद अर के आप आई बार यार, हाँ, हाँ। ना, रे जान कि मैं ये रोला मार के लिया। हरिश्चंद्र उड़े जब नदी पर तक मटका लेके आओ है। और 27-28 दिन खाए हो लिए, तो शरीर टूट रहा, कमजोरी में ठोकर लाग के पड़ गया। और वो उस विश्वामित्र ने घरा बेरा दे दिया कि भाई बोला, कोई हरियाणा? बोला, हाँ जी। और अड़का ले रहा था, जब उड़ा आने के अंदर वो गुस्से में भरया। हाँ। सामने जा रहा था भाई, हाँ, हाथ जब में अड़का था उसके। जब वो गुस्से में उसने मार खातिर साले, जब वो हाथ जोड़े, न्यू कहा, भाई मार मैंने, के कैसे? हाँ। बहुत अच्छा। हाँ। कौन किसे का लड़का लड़की, कौन किसे का लड़का लड़की, अरे कौन किसे की रानी, मत ना मार लात काली, समावणी जानी। कौन किसे का लड़का लड़की, कौन किसे की रानी, मत ना मार लात काली, समावणी जानी। क्या बात है। और कुछ मोट खोटे में कोई दला दला हट से। और वक्त पड़े दुनिया आजम से ताकि मेरा फटे से। वक्त पड़े दुनिया आजम से ताकि मेरा फटे से। और कौन दूसरा दुख में बटे, कौन दूसरा दुख में बटे, या पड़की व्यथा ठाणी, मत ना मार लात कालिया, समोया मेरी रानी। और कौन किसे का लड़का लड़की, कौन किसे की रानी, मत ना मार लात कालिया, समोया मेरी रानी। तुम ले लिया भाई। ये रे बचना के चक्कर में फंसोया काशी जी मयाना। और टोटे कमाना कालिए हो गया दुर्बल बाना रे, ए टोटे के मां फंसा कालिए हो गया दुर्बल बाना। मेरी गैल कर जंग ताण काले, या भूख कालजा खानी, मत ना मार लात काली, समोया मेरी रानी। कौन किसे का बेटा बेटी, कौन किसे की रानी, मत ना मार लात कालिया, समोया मेरी रानी। इस दुनिया ये न बोलिए, रास किसे का ठाया ना, ओ तेरी दुकान पर कर काले, तोड़ा एक तुलाया ना, तेरी दुकान पर कर काले, तोड़ा तुलवाया ना। और आज तलक ना भोजन खाया, आज तलक ना भोजन खाया। पर ना पानी, मत ना मार लात कालिया, समोया मेरी रानी। कौन किसे का बेटा बेटी, कौन किसे की राणी, मत ना मारे लात कालिया, समाया मनी जाई। और भाई। अपने हाथ नहीं सै, ओ, के कमा मानस की रहती जात नहीं सै रे, के कमा मानस की देखे रहती जात नहीं सै। मिलके करज्यां घात नहीं सै, मिलके करज्यां घात मार संग, होगी या दुनिया स्याणी। मत ना मार लात कालिया, समाया नहीं जाई। भाई कौन किसे के बेटा बेटी, कौन किसे की राणी, मत ना मार लात कालिया, समाया नहीं जाई। बहुत अच्छे भाई। यो कौन था दादा महाजन? महाजन को देखो भाई, कदे 50 साल पहले आदमी याद आ गई, वो कितने तो ध्यान आते, कदे याद नहीं थी, कदे नहीं थी। 50 साल भी नहीं, आज वो याद आ गई। जाते नहीं न्यू कह दी भाई, और कौन के भी कहो। जाते। के करा, डबल करा के? ए रे मत काली, ए रे रड़का मार मेरा दम। भाई बूढ़े हो रहे हैं सुनने वाले वीडियो, ध्यान तै सुनियो भाई। जितना हांगा लागेगा उतना लावांगे, हांगा बिना स्वाद नहीं आवेगा इस भजन में। ए रे मती काले रड़का मार मेरा दम निकलण का रे डर सै, बख्शी तेरी पाँचों चुका रूंगा।